होही ती समय। देख बेटा, मैं ह तोला तसल्ली दे सकत हूँ, लेकिन सही कहिबे त तोर बिहाव कब होही, तेकर मैं गारंटी नी ले सकूं। अब घरे के महतारी ला कीरा परत हे, त आने घर के महतारी अपन बेटी ला मोला थोड़ी दिही। मोला तो ददा ह बुलावत हे रे, मैं जावत हूँ, कहीं काम बुता रही त मोला झन बुलावे। बिहाव के बारे म जिहाँ बात करेंव, तहाँ गदबिद गदबिद भागथे। लेकिन तुमन फिकर झन करो, बिहाव तो मैं करके रहूँ। अब सिर्फ एक तरीका से मोर बिहाव हो सकत हे। ओम चामुंडा देवी कुरु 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 स्वाहा। जेन जेन मोर से टकराहा, तेन तेन कुरु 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 चाट के जाहा स्वाहा। ऐगा महाराज, मोर पापड़, मोर पापड़। ए, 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 डेमचोल, कइसे बात करथस यार तेहा? मैं तोर काबर पापड़ हों, के मोर पापड़? अंते तंते हो गे का बइगा महाराज? अंते तंते, ते तो पूरा के पूरा गेदेर फेदेर कर दिए। माफ करिहा बइगा महाराज, माफ करिहा। बहुत बड़े टेंशन हे, तेकर खातिर अइसना हो जाथे। ठीक हे, ठीक हे, तोर कतना जबर टेंशन हे, तेला मैं चुटकी म ठीक कर दूं। चल, पालथी मोड़ के बैठ ओ जगह। चल बता डेमचुल, का दिक्कत हे तोला? हल कर देवा बइगा महाराज, मोर दिक्कत ला आप मन हल कर देवा। आप मन के सिवाय मोर दिक्कत ला कोई नहीं हल कर सके। हाँ, हाँ, ठीक हे, ठीक हे। दिक्कत का हे, तेला तो बता। शादी नहीं होथे बइगा महाराज। का कहे डेमचुल? मोर शादी नहीं होथे कहिके कहत हों बइगा महाराज। आई, तोर दाई के डौका सारा गदहा पिला नी तो ये हमर सुनाई नी दे। कंगवा ला साफ करके आ चुपचाप माचिस काड़ी में। ओ बात नो हे मोर दादा, वो बात नो हे। मैं कहत हों शादी नी करत हस ती ह ठीक हे। एहा तोर सो जे प्रॉब्लम लेके आए हों, वो प्रॉब्लम ला चुप्पे चाप हल कर। हल नी कर सकत तुहू ला बता, प्रवचन झन झाड़ तेहा। हाँ, हो जाही ना, हल हो जाही। मैं जइसने जइसने मंत्र पढ़त हंव, वइसने वइसने मंत्र पढ़। हाँ महाराज, तैयार हों महाराज, तैयार हों मैं। हाँ। ओ मोर बिहाव हो जाए, नमः स्वाहा। स्वाहा। एक साल हो जाए, स्वाहा। स्वाहा। बने सही डौकी मिल जाए, स्वाहा। स्वाहा। छोकरी नहीं त डोकरी मिल जाए, स्वाहा। स्वाहा। सारा कुत्ता नी तो ते मोर बिहाव नी करवा सकत, त कम से कम मंत्र तो उल्टा सुल्टा झन पढ़बे। ये बात याद रखबे ते, हाँ। होली के बाद अगर मोर बिहाव नी होही त तोरे बेटी लेके भागहूं मैं। ओहो, यहाँ का करत हस यार डेमचुल भाई, मैं तोला कहाँ कहाँ नी खोज डारत हों यार। तोला का हो गे सारा भेंगवा पिला, खोजत खोजत यहाँ तक आ गे तहूँ आखिर। अरे चल नहीं यार, नगाड़ा लेबो कहिके सोचत हन, अउ एती बा के तैं ह मंत्र तंत्र सीखत हस। चला रे सारा हो, चला चला, मोर बिना तो तुमन के भाव नी पराय। अउ तैं ह बने याद रखबे बइगा, होली के बाद मोर बिहाव नी होई, तोर बेटी लेके भागहूं मैं। तो रे सारा बितांगी। ये दे डेमचुल भाई ला लेके आ गेंव, फिक्स रेट लगा देना कका। देख रे टकलू, मैं ह फिक्स रेट ही लगाए हंव रे बेटा, मैं कोई ज्यादा पैसा नी लेत हंव तुमन सो। का बात करथस कका, 1800 कहत हस, 1800 म हमन तो थोकन अउ पैसा मिलाबो त दू ठन नगाड़ा लेके आ जाबो यार। नहीं, नहीं, अइसना बात नो हे यार, अइसना बात नो हे। ते गांव घर के लइका हरस, गांव घर के लइका ला मैं नइ लूटों यार। तोर बात ला मानत हों कका, लेकिन तैं तो जानत हस ना, लइका लइका मिल के पैसा ला हमन मिलाए हवन, नगाड़ा बिसाए बर आए हन, थोर थार खंगात हे कका, दे देना। तोर बात ह बिल्कुल सही हे रे टकलू बेटा, तुमन लइका लइका पैसा मिला के आए हो, लेकिन 1200 म मांगत हस, त 600 थोड़ी मैं ह नुकसान करा सकत हूँ अपन। अरे कका, दे देना यार, होली म हमन नाचबो कूदबो, त तोर नाम लेबो हमन ह। मत लेबे दादा, मत लेबे मोर नाम ला, मैं तोला जेतना म लाने नी हंव, ओतने म दे दूहूँ, त मोर तो भट्ठा बइठ जाही। देख ना कका, बीच के रास्ता निकाल ना कका, कहीं ना कहीं रास्ता तो होबेच करही। देख टकलू बेटा, एकदम गिड़गिड़ावत हवच, अउ हमर गांव घर के लइका हरच, त एक ठा बात बता देथंव, 1650 रुपया ले कम नी कर सकंव बेटा मैं ह। मैं तुमन ला गलत रेट लगाबेच नी करंव यार, तुमन तो जानत हो ना मोर आदत ला। माँ की कसम खा तो काका। वाह, भला लगे हे रे डेमचुल, अब 200-250 बा, मैं माँ के कसम खा रे भाई, ओइसना नी चले बेटा। समझत हन काका, समझत हन, तोर बिजनेस करे के तरीका ला हम अच्छा तरीका से समझत हन। देवंत बेटा हो, समझत हो ना, त आने जगह ले तुमन ले लूहू, जेतना म मिलत हे ओतने म, ठीक, मैं ह नी दे सकों। ए, चल ठीक हे काका, ठीक हे, दे दे, दे दे। ले रे टकलू, कोन ला लेबे भाई, ले ले, चल पैसा ला मैं दूहूँ।